जोहार संगी मन, मैं उरांव सर रावरे मन के स्वागत करत हूँ आज के नागपुरी क्लास में। आज के नागपुरी क्लास में हम देखे वाला ही ढेर शब्द कर एको शब्द, एगो शब्द। इकर मतलब ये हो गलक हिंदी में कि अनेक शब्दों का एक शब्द, ठीक है। तो इकर से पहले भी हम नागपुरी क्लास कर चुकी, जेकर में संज्ञा, सर्वनाम, विशेषण, लिंग, वचन, कारक सबे कुछ देखी। अगर जे नहीं देखो से का करा कि मोर चैनल के नाम हके उरांव सर ट्यूटोरियल, उकर में वीडियो पड़ला है, जाके देख सकला। देखे कर कोनो कचिया नहीं लागे, फ्री में वीडियो पड़ला है, जाके देखे के खाली तू इनके। तो चला आज हम देखब नागपुरी में व्याकरण में का ढेर शब्द कर एगो शब्द। अब राउरे सोचबा कि ई केकर ले काम आई, तो ई राउर सिलेबस में शामिल है, जाके देख सकला। राउर सिलेबस में जो है ये शामिल है। सिलेबस के अकॉर्डिंग ही हम पढ़ाए लागी, तो राउरे के टेंशन नखे लेवे कि जहाँ तहाँ से हम पढ़ाते वैसन बात नखे। सिलेबस में जे देवल है से पढ़ाए लागी। तो चला हम शुरू करब आज कर पहिल सवाल। पहिल सवाल का कहते कि ऊ भूया जेकर में कुछो नहीं उपजेला, उकर ले एक शब्द का होबी उसर, यानी कि जिस जमीन में कुछो खेती बाड़ी नहीं होता है उसको हम लोग क्या कहते हैं, बंजर। बंजर मतलब उसर, ठीक है। तो अनेक शब्दों का एक शब्द है, यानी कि ढेर शब्द कर एगो शब्द है। देखो दूसर वाला का कहते कि लेवेक देवेक बात। लेवेक देवेक बात मतलब का होएला, कचिया पैसा, ठीक है। लेवेक देवेक के बात बतिया, यानी कि कचिया पैसा कर बात बतिया कहे से लखे। अब तीसर सवाल है रौरे मन कर कि जेकर बिहा नहीं हुई है उकर ले एक शब्द का कहब हमीन। जेकर बिहा नहीं हुई है उकर ले एक शब्द है कुंवार। कुंवार कहले पता चल जाए कि जेकर बिहा नहीं हुई है। चौथा नंबर के है जे लुगा के नी पिंधल गेलक है, इकर ले एक शब्द का हुई नावा लुगा। नावा लुगा कहले समझ जाए ना आदमी कि ई लुगा के कोई नहीं पिंधे, ठीक है। यानी कि जे लुगा के नी पिंधल गेलक है मतलब नावा लुगा। पांचवा में का कहते, जे दूसर पहे ढेस लगाएला उके का कहल जाएला, ढेसाहा। ढेसाहा कहले समझ जाए आदमी कि वो आदमी जे जो दूसर आदमी में ढेस लगाएला, ठीक है। इकर हो जाए ढेसाहा। छठा नंबर है जेकर काया थुलथुल है। जेकर काया थुलथुल है उकर ले एक शब्द का प्रयोग करब हमीन मोटका। मोटका कहले पता चल जाए नी कि जेकर काया थुलथुल है, जने तने का है मांस मने निकलल है, एकदम चर्बी बढ़ल है। सतवां नंबर में है हिने हुने छिटाल है। हिने हुने छिटाल है उकर ले एक शब्द के अगर प्रयोग करक है तो का हमीन कहब छितराल। छितराल रहे, ठीक है। जने तने धान छितराल रहे माने एने उने छिटाल है। अब हमरे देखब 8 नंबर के। 8 नंबर में का कहते हैं, जेकर एगो आँख है। जेकर एगो आँख है उकर ले हमीन एक शब्द का प्रयोग करब काना, ठीक है। काना मतलब समझ जाओ कि दू गो आँख में एक एगो आँख है, ओके हमीन का कहब काना। तो उतना लंबा चौड़ा शब्द कहे के जरूरत न है कि जेकर एक एगो आँख है उकर ले सोट एक शब्द कहब काना। क्वेश्चन नंबर 3 कहते कि जे गाय दूध देवेला ओके हमीन का कहब दुधायर। दुधायर गाय कहब मतलब आदमी समझ जाए कि दूध देवे वाला गाय कर बात होवत है, इकर हो जाए दुधायर। 10 नंबर है जेकर मुड़े चूल नखे। चूल मतलब बाल होवेल, ठीक है। एगो गाना भी आए रहे मोर लंबा लंबा चूल, ये वाला आए रहे नहीं, तो चूल मतलब केस या बाल होवेल। तो जेकर मुड़ में चूल नखे ओके का के मुड़रा कहिला, मुड़ला हो जाए है, ठीक है। तो हो जाए मुड़ला। तो जेकर मुड़ में चूल नखे मुड़ला। बड़ी आसान होवेला हिंदी कर जे रहेला अनेक शब्दों के एक शब्द, उकर से ज़्यादा आसान नागपुरी वाला होवेला। अगर राउरे ध्यान से पढ़ब वाक्य के तो समझ में आ जाए कि एकर का आंसर होई, ठीक है। जैसे देखो 11 नंबर में कहा था कि जे गरू कर कुबड़ निकल जाए है, माने ऊपर जे रहेला धुप्पा से निकलल नहीं रहेला मन के पीठ में, ओके कुबड़ कहल जाएला, ठीक है। तो जे गरू कर कुबड़ निकल जाए है ओके का कहिला, कुबड़ा कहिला, कोई दिक्कत नखे। Question number 12। Question number 12 कहत है कि खेतक धैर्य गढ़ा जेकर में पानी रहेला। तो इतना लंबा चौड़ा शब्द कहे के जरूरत नहीं पड़ी, उकर ले एक शब्द के प्रयोग करब डाँड़ी। डाँड़ी मतलब का हो जाएला, जे खेत के बीचे में या खेत में एगो गढ़ा रहेला तनी मनी, जेकर में पानी हमेशा रहेला, से का कहिला हमीन डाँड़ी। तो उतना लंबा चौड़ा नहीं कह, डाँड़ी कहले आदमी समझ जावे कि खेत वाला कुआं के बात होवत है। 13 नंबर में का कहते, जहाँ बिया होवेला। जहाँ बिया होवेला उ जगह के का कहिला, एके शब्द में एके कहब हमीन मड़वा। ठीक है, मड़वा मतलब समझ जाब कि हुआ बिया होवे वाला उ जगह के। ठीक है, मड़वा गड़ाए गेलक। क्वेश्चन नंबर 14, जे गरु छेगरी चराएला हैं, जे आदमी गरु छेगरी चराएला उकर ले एक शब्द के का प्रयोग करल जाए? चरवाहा। यानी कि चरवाहा कहब तो समझ जाबे आदमी कि वो गरु छेगरी चराए वाला आदमी हके। अब देखब हम 15 नंबर। 15 नंबर में कहते कि जे पोड़ गेलक है, पोड़ना मतलब जलना होता है, तो जे पोड़ गेलक है उकर ले एके शब्द पोड़ल। ई पोड़ल है रे मतलब ये पूरी तरह से जल चुके है। बहुत आसान है। दो चार गो रावरे कर इकर से भी क्वेश्चन रही ढेर शब्द कर एको शब्द में। देखो 16 नंबर का क्या कहते, जे आगा धार धार है, ये दा नहीं होए चाहिए, इकर में धार धार होए। इकर का के इकर माने हो जाए चौक। जे तलवार है, चाकू है, दौली है, जेकर आगे बाटे धार रहेला, पूरा धार मतलब एकदम तीखा, ओके हम का कहिला? चौक कहिला। चौक है रे या चौक कर बोथर हो जाए है, तो उकर ले इतना लंबा शब्द कहे के जरूरत नहीं पड़ी, उकर ले एक शब्द कहे के पड़ी चौक। अब देखा क्वेश्चन नंबर 17। क्वेश्चन नंबर 17 कहते जेकर स्वाद पानी जैसन लागेला, तो जेकर स्वाद पानी जैसन लागेला उकर ले एक शब्द के प्रयोग करब तो का हो जाए? पैनसोर। पैनसोर लागत है रे माने इकर स्वाद पानी लखे लागत है। अब देखब हम 18 नंबर के सवाल। 18 नंबर के सवाल कहते हैं कि जेकर माए बाप मोर गेले हैं, इकर ले इतना लंबा शब्द नहीं कह के अगर एक शब्द के प्रयोग करब तो का कहब? टूअर। उ टूअर छुआ है रे, उकर माए बाप नखाए, इतना लंबा कहे के जरूरत नखे, टूअर कहले सब बुझ जावे कि उकर माए बाप नखाए। 19, जे जनाना चर चर बोलेला, जे जनाना चर चर बोलेला उकर ले एक शब्द का होई? चेरचरी। उ जानी तो चेरचेरी है रे मतलब समझ जावे आदमी कि वो बहुत ज़्यादा बोले वाला है, तो चेरचेरी मतलब बहुत बोले वाला जनी। अब क्वेश्चन नंबर 20 देखो। क्वेश्चन नंबर 20 कहत है कि लड़ाई करे वाला मर्द, लड़ाई करे वाला मर्द के हम का कहिला? झगड़ाहा। ठीक है, तो एक शब्द में उकर ले अगर शब्द प्रयोग करल जाए तो झगड़ाहा हो जाए। इकर अलावा भी और दो चार गो बता देती तो 20 गो रहे, लेकिन फिर भी रावरे के और बता देती। ठीक है, कम से कम 10 मिनट के भी तो क्लास होवे के चाहिए नहीं, तो बता देते कि जैसे हो जाए लड़ाई करे वाला जनी, लड़ाई करे वाला जनी ले एक शब्द प्रयोग करल जाए तो क्या हम का कहब? झगड़ाही। झगड़ाही मतलब समझ जाए कि ये जनी लड़ाई करे वाला है। ठीक है, और आगे बताती जैसे जे जनाना नाच गान करेला, तो जे जनाना नाच गान करेला उकर ले एक शब्द कौन सा शब्द प्रयोग करब? नचनी। नचनी मतलब समझ जा ये जनाना जो है नाच गान करेला। इस तरह से रावरे कर और बता देती। ठीक है, टाइपिंग तो कमे करल रहे क्वेश्चन तो, लेकिन हम रावरे के बता देती। एक सेकेंड रुकब, तो पानी पी लेती। हाँ, तो जनाना कर भेंस में नाचे वाला मर्द, जनाना कर भेंस में नाचे वाला मर्द ले एक शब्द प्रयोग करल जाए तो क्या हम इनका कहब? नटुआ। नटुआ मतलब समझ जाए है कि जनाना भेंस धारण करके नाचे वाला मर्द। ठीक है, क्योंकि हम इनका कहिला नटुआ। तो एगो है हम इनकर लोक नृत्य में नटुआ नृत्य, उकर में मर्द मन का है जनाना ड्रेस पहन के नाच करे ना, वो नटुआ नृत्य में। और है और जैसे शब्द है जे खेत डाँड में हर चलाएला, जे खेत डाँड में हर चलाएला उकर ला हम का कहब? एक शब्द हरवाहा। रावरे भी प्रैक्टिस कर सकीला, हमार लिखे से पहले मन में सोच सकीला कि हम का कहे वाला है। जे अखन कर तोरल या बनाल है, जे अखन तोरल है या बनाल है उकर ला हम कौन सा शब्द प्रयोग करब एक शब्द में? तो उकर ले हो जाए टटका। टटका अखने बनाल होई रे माने तुरंते अखन होई है, से के हम टटका कहिला। और आगे कह सकीला जे घर में घुसल रहेला, जे घर में घुसल रहेला उकर ले एक शब्द का हो जाए? तो उकर हो जाए घर घुसना। घर घुसना, जे घर में घुसल रहेल नहीं, बाहर ज़्यादा नहीं निकले, लुके हम का कहे? अरे घर घुसना। तो घर घुसना मतलब घर में घुसल रहेला। जैसे और एक शब्द हो जाए जे मनक बात मन में राखेला। ठीक है, जे मनक बात मने में राखेला उके हम का कहिला? गुमन मुहा। गुमन मुहा, माने अपन मन के बात जो है केकरो नहीं बताएला, जेका हमिन का कहे, अरे गुमन मुहा, ठीक है, यानी कि मन के बात के मने में राखेला। और आगे बताए देती, ध्यान से एकदम पढ़ू, ठीक है, पढ़े के मौका बहुत कम मिलेला और एक मौका मिले तो पढ़ी एकदम रदरदाय के। देखो, जे एकदमे मैलाल रहेला, जे एकदमे मैलाल रहेला, ओकर ले हम कौन सा शब्द प्रयोग करब एक शब्द? तो गंदलाहा। गंदलाहा मतलब जे एकदम मैलाल रहेला, गंदलाहा, ठीक है। और बता देती, जे गछ मर रहत होई, ठीक है, जे गछ मर रहत होई उके हम का कहिला? उके मरुआल, ठीक है, मरुआल, मरुआल गछ है, मतलब एकदम मोरे वाला है। और जैसे हो जाएला रौरेकर, जेकर ठन कुछो नखे, जेकर ठन कुछो नखे उके हमिन का कहब? उके हमिन कंगाल कहब। कंगाल मतलब क्या है? जेकर ठिन कुछो नखे। गांव कर बड़ आदमी, अगर गांव के बड़ आदमी उकर ले एक शब्द कौन सा प्रयोग हुई? गांव कर बड़ आदमी ले हुई जिमींदार। I mean Hindi में का कहला? जिम्मेदार, इके हुई जिमीदार। कोई दिक्कत नखे, जिम्मेदार आदमी हके रे, मतलब गांव का बड़ आदमी हके। और जैसे जे आदमी कुछो नहीं बुझेला, जे आदमी कुछो नहीं बुझेला उकर ले कौन सा शब्द प्रयोग हुई एक शब्द? बेलूरा। बेलूरा आदमी मतलब जे कुछो नहीं बुझेला। आगे हो जाए और एकर, जे एकदमे करिया है, जे एकदमे करिया है उकर ले कौन शब्द प्रयोग हुई? उकर ले हुई भुजंग करिया। भुजंग करिया, जे एकदम गुजगुज करिया है ने, उकर ले हमिन एक शब्द क्या प्रयोग करब? भुजंग करिया। और बताए देती, रावरे के धैर्य बनाए के रहे के, अखन बहुत बताए वाला है। जोन ठिना गोबर जमा करल जाएला, जोन ठिना गोबर जमा करल जाएला उके हमिन का कहिला? उके कहिला हमिन गोबर गढ़ा, गोबर गढ़ा, ठीक है। फिर आगे बताथी, जोन ठिना नहाल जाएला, जोन ठिन नहाल जाएला उके का कहल जाएला? उके हमिन कहिला घाट, घाट। जोन ठिन नहाल जाएला उके हमिन घाट कहिला। वैसे तो जोन ठिन कपड़ा धोवल जाएला उकरो हमिन का कहिला? घाट कहिला, लेकिन हियाँ किताब के अनुसार हमिन चलब, ठीक है। आगे बताथी, जोन ठिना धान मिसल जाएला, जोन ठिना धान मिसल जाएला उके हमिन का कहिला? खरियान, खरियान, ठीक है। कोई दिक्कत नखे, चलो आगे बढ़ू। हाँ, खरियान तो हो गेलक। आगे हम देखब, बारी कर ओगरे खातिर ऊंच घर, बारी के ओगरे खातिर ऊंच घर उके का कहिला हमिन? माचा, ठीक है। बारी वन में एगो ऊंच सन बनाल जाएला रहे के जैसन ये बैठे सुने सुते के जैसन जगह, उके हमिन का कहिला? माचा। वो बारी के ओगरे के लिए बनाल रहेला माचा। आजकल पोरा के भी ऊपरे राखे ले का बनाल जाएला? माचा। आगे, पोरा से बनाल अन्न राखे वाला वस्तु, पोरा से बनाल अन्न राखे वाला वस्तु उके हमिन का कहिला? मोरहा, ठीक है। मोरहा जे है इकर में हमिन धान के राखिला और इके धान के बांध देवीला एगो पोरा वाला जे बनाल रहेला रस्सी उकर से, उके हमिन का कहिला? मोरहा कहिला। और आगे बताथी, ठीक है, जोन ठिना मोरल आदमी मन के गाड़ल जाएला, जोन ठिना मोरल आदमी मन के गाड़ल जाएला या पोड़ाल जाएला उके हमिन का कहिला? उके हमिन शमशान कहिला, शमशान कहिला। और आगे बताथी, गांव कर देवता, इकर ले एक शब्द प्रयोग करल जाए गांव कर देवता तो का हो जाए? गांव देवता। और बताथी आगे, गांव कर पूजा ठाव, यानी कि गांव कर जो पूजा ठाव होएला उके का कहल जाएला? उके मड़ई कहल जाएला। का कहल जाएला? उके मड़ई कहल जाएला। गांव का जो पूजा ठाव है उके मड़ई कहल जाएला। और बताथी, घर कर बाहरे जोन ठिना पानी चुएला, घर कर बाहरे जोन ठिन पानी चुएला इकर ले एक शब्द हो जाए ओहारी, ओहारी कहिला। घर कर बाहरे जोन ठिन पानी चुएला उके ओहारी कहल जाएला। आगे, जे घर कर छाइन छारेला। जे घर कर छाइन छारेला, ओके हमिन का कहिला? एक शब्द, छाइन छारवा। छाइन छारवा। जे घर कर छाइन छारेला, ओके छाइन छारवा कहिला। आगे, जे माटी कोड़ेला। जे माटी कोड़ेला, ओकर ले एक शब्द का हो जाए? ओकर ले एक शब्द कमिया। जे माटी कोड़ेला, ओकर ले एक शब्द का हो जाए? कमिया। आगे, जे झाड़ फूक करेला। जे झाड़ फूक करेला, ओकर ले एक शब्द का हो जाए? भगत, या तो ओझा भी कह सकीला, या ओझा भी कह सकीला। आगे, घर में पूजा पाठ करवाए वाला। घर में पूजा पाठ करवाए वाला, इकर ले एक शब्द का होई? बामहन। बामहन, पंडित के ही बामहन कहल जाला, तो बामहन। चलू आगे, दूसर के पैसा कौड़ी उधरा देवे वाला। दूसर के पैसा कौड़ी उधरा देवे वाला, इके का कहल जाला? महाजन। ओकर ले एक शब्द होई महाजन। दूसर के पैसा कौड़ी देवे वाला, ओकर हो जाए महाजन। अब आगे है, जे कर्जा में डूबल है। जे कर्जा में डूबल है, ओकर ले एक शब्द का हो जाए? ऋण खौआ। ऋण खौआ। ठीक है, जे कर्जा में डूबल है, ओके का कहले हम? ऋण खौआ। और बता देते आगे एक दूगो। खूब गायक बजाए वाला। खूब गायक बजाए वाला, ओकर ले एक शब्द का होई? रईसका। रईसका कहिल। खूब जे गावेला बजाएला, ओके हम का कहिला? रईसका कहिला। और एक दूगो बता देती। सौबे गोठियाए वाला आदमी। सौभे गोठियाए वाला आदमी, ओके का कहिला हमें? बकबकिया। एकदम बकबकिया है, मुरुख बतियाएला, बक बकिया। सौभे गठियाए वाला आदमी बकबकिया। आगे, जे धान रोपेला। जे धान रोपेला, ओके हमिन का कहिला? ओके हमिन रोपनी कहिला। रोपनी। ठीक है, राउरे के सुनल से थोड़ा सा अटपटांग लागत हुई, लेकिन ये किताब के अकॉर्डिंग ही राउरे के पढ़ाते। ठीक है, इसीलिए राउरे टेंशन नहीं ले, एकदम आंख मूंद के भरोसा करो और पढ़ो। नली कर पानी से सड़ल माटी। नली कर पानी से सड़ल माटी, इके हमिन का कहब? इकर ले एक शब्द के प्रयोग हुई कादो। जे कि आज कल चारों कोना कादोए कादो हो जाए, काल की पानी रोज आवत है, तो पानी आवे के कारण का है? माटी मन सड़ जाए है, तो ओकरा हमिन का कहिला? कादो। कादो कचरम कुट हो जाए है। ठीक है, तो ये रहे राउरे कर ढेर शब्द कर एक शब्द, यानी कि अनेक शब्दों का एक शब्द, जे कि राउर सिलेबस में शामिल है। ठीक है, कल फिर कुछ चीज़ नया लेके आओ, जे कि राउर सिलेबस में शामिल है और राउर एग्जाम के दृष्टिकोण से महत्वपूर्ण है। तब तक के लिए हमके यानी कि उरांव सर के विदा देव। चलो, झारखंडी जोहार।